अस्सलाम वालेकुम या अली मदद दोस्तों सभिनि इन सिंध धरती ते रहंदड़ मुंहिंजे दोस्तनि मुंहिंजे प्यारनि मुंहिंजे परस्तारनि मुंहिंजे प्यार वारनि ॿारनि जागीरनि खे मुंहिंजे तरफ़ां ऐं मुस्कान एंटरप्राइज़ जे तरफ़ां सलाम क़बूल पए। दोस्तों जी मुझो मुस्कान एंटरप्राइज़ में जो एल्बम असां त यारनि जा यार आहियूं जेके तमामु सिंध में पर पाकिस्तान में तमामु मक़बूलियत मिली ऐं कामयाबी मिली। उन खां पोइ हाणे वरी हिकु एल्बम 26 जेको जल्दी मुंहिंजी 25-26 तारीख़ ते रिकॉर्डिंग आहे ऐं भरपूर तैयारी थी वई आहे। असांजी लाहौर मां तमामु ख़ूबसूरत म्यूज़िक ठही आहे। शादाब स्टूडियो कराची में मुंहिंजी रिकॉर्डिंग थींदी। ऐं दोस्तनि खे सभिनि खे गुज़ारिश आहे त हाकिम चन्नू साहब सां हिन एल्बम में शामिलु थियण जे लाइ हाकिम चन्ने सां राब्ते में रहनि। नंबर हर शइ तव्हांजे स्क्रीन जे साम्हूं हूंदी ऐं चीफ सिलेक्शन हूंदो ज़ुल्फ़ार मगी सैयद सागर शाह ऐं वही लॻो ठीकु। उन खां अलावा जॻह बि मुंहिंजी पूरी टीम आहे शाइर में सभु कंदा। थैंक यू, महिरबानी।